करे को प्रीत है, दुनिया करे को एहे रीत है। प्यार करे को प्रीत है, दुनिया करे को एहे रीत है। सहल कौन हमार दोस्त कि सब लड़की में ट्राई मारा, काले की डर के आगे जीत है। हाय हाय, अरे तो प्रचलन चलल है। ठीक है। अच्छा, सबसे बड़ा दिल लड़का मन कर होए लगी लड़की मन कर? लड़की मन तो पूरा भारी जोश में है। पीछे वाला कहाँ गेला है? पीछे वाले। हालांकि लड़की मन हमेशा लेडीज फर्स्ट है, इधर में कोई डाउट नहीं है, लेकिन हम जानकारी के हिसाब से बताई दे चाहिला कि सबसे बड़का दिल जो होला उ लड़का मन कर होला। पूछिए कैसे? कैसे? ऐसे कि लड़का मन कर दिल इसलिए बड़ा होएला कि लड़का मन अपन दिल में एक साथ 5-6 लड़की का एडजस्ट कर सके ना। सही बात है। लेकिन लड़की मन एक ठो में बड़ा दिक्कत है। आपका क्या स्थिति है? देखिए, हम बोले थे ना, इस हिसाब से हमरे कर बहुत दिल बड़ा है। एक बार ठोको जोरदार ताली अपने लिए प्यार से। बहुत बहुत धन्यवाद। लड़के लोगों का दिल बड़ा होता है, इसीलिए आपका दिल जो है ना दरिया है, कलेजा समुद्र, गुर्दा खदान, आतड़ी बाहर। चलिए धन्यवाद दीजिए ए मेजर, बहुत धन्यवाद। आइए आइए। हाय रे रे तुम बेवड़ी लड़की, और सुनो ना सुनो ना रे लड़की, और दारू काहे पीती हो, सिगरेट काहे पीती हो, तन छोड़ा धोखा तो के दिलो रे, तन छोड़ा धोखा तो के दिलो रे। एवर नाचने वाला लेती हो, सिगरेट काहे लेती हो, छोड़ा धोखा धोखे दिलो, छोड़ा धोखा धोखे दिलो रे, छोड़ा धोखा धोखे दिलो रे, छोड़ा धोखा धोखे दिलो रे। हाँ! क्या बात है।